मेरी बात सुन ले, पाछा ले आइए पाणी। के सुन ल्यूं, घर का काम जरूरी कोनी? 5-4 मिनट माणस के धोरे बैठ्या करे, बात करया करे। के बात करूं? भाज री। मन्ने पाणी लियाण दो, घाम हो है, थारी बात कोनी खत्म हो। पाणी मैं ले आऊंगा अर मोटरसाइकिल पर ले आऊंगा, ठीक सै? ना, मन्ने जरूरत कोनी इतने सारे की, लो दे। खामखा की बात नहीं करया कर, ठीक है? फाड़ दे इसने सुसरा ने, बेमतलब की बात करण लाग री। थमने थोड़ी बहुत भी शर्म कोनी, इस तरह टोकणी बगा दी थमने। तो फिर और के कहूं, सुणदी कोनी तू? तो के बतलाओ? के ब्याह की बतलाओगे इब? अरे माणस धोरे 5 मिनट बैठ्या करे, दुख सुख की पूछ्या करे, के फायदा होण लाग रहा, के नुकसान होण लाग रहा है, तेरे तो माड़ी मोटी शर्म है कोनी। मेरे तो फायदे नुकसान की बतलाण ती ना तो थारा फायदा घणा हो, ना थारा नुकसान कम हो, जिसे चाल रहे हो उसे चालोगे। मतलब तन्ने चालणा नुए नुए रहणा है, मेरी एक भी बात नहीं सुणनी है। के सुणाओगे? लुगाई, तन्ने नू देखणी चाहिए, आदमी किसके आगे अपणे दुखड़े रोवे, किसके किमे बोल बतला करे, किस तै किमे सलाह मशवरा करे, सै शर्म किमे माड़ी मोटी? मेरे तै किसा सलाह मशवरा करोगे? के बतलाओ थारे तै, नू बताओ। ठीक सै, घरक्यां ने ब्याह दी, थ्या दी, इस बंधन में बांध दी, अपणे घर का काम करूं, थारी सेवा पाणी करूं, इतना होया करे। ये ब्याह दी बात ना करे कि रोटी पवाणा अर ये झाड़ू पोछा करणा, ये काम ना होया करे, या जिम्मेवारी ना होया करे। तो? मियाँ बीबी की मैच्योरिटी के साथ है ना, दो पहिए होवे, जिब घर चाले सै, एक पहिया आगे पाछा होगा ना, वो घर बिगड़ जाएगा। और तू आगे पाछा करण लाग री, तू आगे आगे भाज री, मैं तेरे पाछे पाछे। कुण सा तुक सै यो? कौन भाज री आगे आगे? तू भाज री सै। दो पहिए का मतलब यो हो कि माणस तो कमावे अर बीरबानी घर चलावे, इब थाम कमाओ हो, मैं सुथरा घर चला रही हूँ। अरे मशीन कोन्या भागवान, मैं क्यों मेरा माथा पाड़े सै, मशीन कोन्या मैं। मेरे भी दिमाग में बर्डन होंदा होगा किमे, मेरी भी किमे इच्छा होंगी, मेरी मन की बात होगी, मेरी भी तकलीफ होंदी होंगी, मेरे ती बाहर किसने के कहा, घरक्यां ने के कहा, खामखा की। चुप, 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 एकदम चुप। सांस ले लो आराम तै, आड़े जी लिकड़ जागा, आड़े विधवा हो जाएंगे। मैंने तो इसा इब तक किमे देख्या भी ना, बालक चिलका का भी सुख ना देख्या है। अरे एक बात बताओ, यार दोस्त कोनी थारे बात करण ने, वे कोन्या बतलाण ने? अपणा आप ने सुहागण मान रही है के तू, हैं? अर किन यार दोस्तां की बात करे सै तू? सारी बात बाहर क्यां तै ना बताई जाया करे, समझ में आई बात है? को पर्दा की बात होया करे। तो ठीक कहूं, मर्द माणस तो मर्द माणसां तै बतलाया करे। इतने इतने यार दोस्त हो, सर्कल हो सबके, 8 बजे तो हम घर में बड़ ल्यो, आराम तै वारी तै आया करो, 10-10, 11-11 बजे तै, मेरे कोई दिक्कत समस्या कोनी, इतने बजे तक मेरा काम खत्म होवे। अरे एक बात बताओ, मेरे तै बतलाने के थारे फोड़े लिकड़ रहे हैं जो मेरे तै बताओगे? मैं जो कहणा चाहूँ, जमा नहीं समझण लाग री, तू किस ढाल की बीरबानी है? कौण अपणा आदमी नू कह, तू 11 बजे आइए, 12 बजे आइए, हैं? मेरा कहने का मतलब है, थारे बात घुटी रहे भीतर, मैं किस तै बताऊं, किस तै बताऊं? तो बाहर सवेरे आओगे घर ने, तो बैठो भी के पांच माणसां में, उड़े भीतर की भाफ काढ ल्योगे, तो मेरी तो छाती कोन फूकोगे, जा तक हूँ। अरे बरू टोकणी ने देख्यो, जब फूट गई होगी ना, तो माँ मेरा चाचरा फोड़ देगी। पाणी लेणा है मन्ने। मैं आप देख लूंगा, भीतर न हो ले तू। मैं कोनी, पाणी, मैं पाणी लाऊंगी। मैं इनको पाणी माफ जबरदस्ती करने की जरूरत ना है। मार को मत। हाँ, मारियो। अच्छा, तू मैं कोनी जानती, मैं पाणी लाऊंगी जब कह दी। समझ में ना आती। सुन ले मेरी बात, मैं गोली फांसी खा जाऊंगा, पाछे तू पाणी ल्यांदी रह जाएगी। कोई ना, दाग देण तै पहले नुहाणा भी पड़ेगा, पाणी तो फेर भी ल्याणा है। जा, खा ले फांसी। अरे, बड़ी घटिया लुगाई तू तो। तेरे भाम तो कल मरदा आज मर जाऊं, आज मरदा चाहे मर जाऊं। ना रखी मैंने जिंदगी, जिंदगी है तो भाई कोई घर बासा नहीं। कड़ै प्रथा करया घरक्यां ने, कड़ै करमां में धरी थी या लुगाई। ना भाई स्वामी यार, मेरी तो किमे लुगाई लुगाई सुणाई नहीं करती। किसी बढ़िया नौकरी की बातचीत करूँ था, माँ लाग जाएगी, दो पीसे फालतू आण लाग जाएंगे घर में, टेंशन फ्री हो जाऊंगा। पर लुगाई ने जमा नहीं सुनी, जमा हाथ पकड़ पकड़ के खींची मैंने, कहा, "वहाँ 2 मिनट बैठ जा, बतला ले।" टेम में नहीं लागण दी भाई। तो मेरे तो नू कोन समझ में आती, तू मन्ने क्यों बता ये बात? ये तो घर की बात है, उसे ने बता। अरे, जब वा कामल हो, तो तेरे आगे क्यां ने दुखड़े रोणे सै? वा ए तो कोनी रांड किते तै सुणदी। फिर या तो, यो जो तू करण लाग रहा है, ये तो उसमें भलाई है, उसे की है, नौकरी नाकरी लाग जाएगी, काम सारे ठीक हो जाए सारे। अरे बतलावे तो कोनी, बारन टोटा नफा की घटी बधी की किमे ना आपकी बतावे के उसके घर तै फोन आवे सै, के दिमाग में चाल रहा सै, के ल्याणा सै, के नहीं है, अपनी मस्ती में मगन रहे है भाई। तो तेरे ते ना बतलांदी, फिर बतलावे किस तै है वा? पूछ ले उस तै। के पूछणा होता, मेरे तो समझ में बात नहीं आ रही भाई, के तो करूँ, के ना करूँ। तो नशा पता तो नहीं लागी करण वा? तो दिमाग चल रहा है स्वामी यार, तू तो बालकां आली बात करे सै, बता। हैं? मेरा घर उजड़न पा लिया, तन्ने मजाक भावे मेरे यार। तो यार, ये तो सिंपल सी बात है यार, तू मेरे का बतावे यार, घर ने बता, अपनी माँ ते बता, बाबू ने बता, बहू ने बता, ना सुणदे तो तेरे समझा के बिठा, मेरे को तू मेरी बात सुन ले प्रॉपर ढंग से, मैं थोड़ा परेशान होने लग रहा हूँ और तन्ने बताऊंगा तो ही मैं ठीक होऊंगा। नू करके समझा उसने, समझा क्यों कोनी यार? वाह, जिसा तू समझाए इसी वा समझेगी। उसने कही थी मेरे ती, अपने यार दोस्तां तै बताया कर। हाँ। देख, मैंने तेरे ती बताई, उसके कहे तै। बिल्कुल। हैं? तन्ने एक में को सुनी, दूसरा में को काढ दी। ओहो यार, मन तो तन्ने के न्यारा कर दिया, बता, मेरा मन हल्का करया, वा बता। इब तन्ने जो बात कही, मैं उस तै बात करूंगा, उस तै बताऊंगा, उस आली भी देख लूंगा उठ बैठ। अरे तो ये चीज उसने बताए समाधान होगा, और मन्ने लगवाओगा नौकरी, मन्ने लगवा दे भाई नौकरी, मैं लाग जाऊंगा। जब नौकरी तन्ने तेरी बहू की टोह राखी तो वा ए लागेगी ना। अरे लाग तो वा आएगी, पर मेरी सुणदी भी हो, कमी ये आ के सुणदी कोन्या, ना तो बताए नहीं दी उसने, तेरा ही फायदा खातर करण लाग रहा हूँ जो करूँ हूँ। तो भाई सो मैं के कर सकूँ, मन्ने जो बात थी वा तेरे आगे बता दी। थारा लोग लुगाई का मामला है भाई, थम आप ही सुलझा सको अपनी बात ने तो। भाई, तेरी बात तर तेरा रंग देख लिया मन्ने। तू नहीं कर सकता बैंगन भी। इसमें बैंगन वाली के बात होती है? समाधान तेरे तै दे दिया, उतने सुथरी तरियां समझा, उसने नू देखना है, उसका समझ में कुकर आवेगी। तू उसने समझण कोन लाग रहा, मेरा जद तक आइडिया है। क्यों खामखा की बेहूदी फिजूली बात करे स्वामी? ये बात मैं तन्ने पूछूं हूँ, बोला तू उन्ने नू समझा। अरे रोला तो समझ का सै, जब मेरे धोरे 5-7 मिनट बैठे तो फिर तो मैं समझा ए नहीं दूँ। वा तेरी सुण ले है, समझदी कोनी, समझाण का तरीका गलत सै तेरा। तू बता दे भाई, तेरी किताब में कोई ठीक तरीका हो तो मैं तो समझा दूंगा। यो ये तरीका है, उसने स्यामी बिठा, सुथरी तरह प्यार तै बोल। बोले, वा है तो रांड, जिसके मर जा भाई, खसम तो और भतेरे, खसम ने तो देश भरे सै। अरे उसकी तारीफ तूरीफ। अरे धोरे तो कोनी बैठदी और तन्ने कह रहा हूँ, मैं जो कहना चाहूँ स्वामी, तू जमा नहीं समझण लाग रहा मेरी बात। तो उसने मैं कहूँ के धोरे बैठा कर उसके। जा ना मेरे यार, इसा आदमी सै तू भी मेरे यार। ठीक है भाई। बाबू। हाँ बेटा। लो चाय। ले मेरी बेटी। रोटी तो हमने खाई ना सबेर की, दलिया खिचड़ी बना दूं? खिचड़ी बना ले। ठीक सै। सुणै सै के? हाँ। ले, यो कागज पकड़। इसका क्या करूं? अरे इन्हें खोल के देख ले, तन्ने समझा दूंगा एक बार। चाल असल तो भीतरे के समझाओगे मन्ने कि मैं ना समझणा? थमने तो बाबू परेशान करे जा खामखा। घर का काम तो टेम पर करण कोन दे, यो समझा द्यूं, वो समझा द्यूं। बता के भी मन्ने गणित पढ़ाओगे? के बात है भाई? बाबू, इसका चल गया दिमाग है। मेरी बात तो जमा फिजूली मानना है यार, फजूला मानना मन्ने। या बात मैंने कद कह दी? तो कसर भी ना छोड़ राखी तन्ने। अरे बात के है, बात बता। यो नौकरी का फिर रहा सै, नौकरी इसने लागणा बता, ड्यूटी ने ज्वाइन करनी, दो चार की मैं काम की बात बताऊं तो ऐसे ना समझाऊंगा। बाबू, जब नौकरी की बात है तो सीधे नौकरी लवा देंगे। बैठ के तन्ने यो समझाऊं, वो बताऊं, इन फालतू बातां खातर टेम कोनी मेरे धोरे। अरे उड़ै मेरा बाप का राज कोन्या, के तन्ने जांदी ओड़ कुर्सी संभलवा देंगे और तू बैठी रही ऊपर एसी चाले जागी। काम भी तो समझाऊंगा तन्ने, उड़ै जाके करणा के सै। अच्छा, उरै पहले 1-1, 2-2 घंटे थम क्लास लगाओगे, थम समझाओगे, और फिर वे समझाओगे। मन्ने इतनी जरूरत कोन्या, घर का काम मेरे पे पहले भतेरा। मतलब तू नौकरी कोनी करे? हाँ, कोनी करूँ, मेरे पे ये कोनी इतनी बातचीत हो। फिर थारा पुश्तैनी काम कर ले। के पुश्तैनी काम? अरे किमे पुश्तैनी काम कोनी, तू पड़ेगी उल्टी। तन्ने उस काम समझाऊंगा ना, उसमें भी तन्ने खामखा कमी काढणी सै। ना भाई, बकरी दोबारा घर में नहीं बड़न दूंगा। एक बार मुश्किल तै पेंडा छुड़ाया था, और ओ जकोई बहू ने समझाण का तरीका यो ना हुंदा गाल में। घरां ले जा, बैठेगी, बैठ के कामिल तरियां जब समझा। बैठणा तो रोला ए सै बाबू, खड़े खड़े 2 मिनट बतला ली बात थोड़ी सै के। वा भी खिचड़ी बनाऊं हूँ मैं। वा भी कमी तेरी ए होगी। अरे खिचड़ी आड़े धरी धराई रह जाएगी, सुन ले मेरी बात। क्यों इतना छाती में घा कर दिए? इन्हें छोड़ छाड़ दी तो तलाक दे दी तो और ब्याह करवा देगा बाबू तू मेरा? यो तन्ने बेरा क्यों करवाया था तेरा? यो और ब्याह करवा देगा, बिहार बंगाल तै लिया होगा। मैंने को इस तो बिहार बंगाल वाली भी अच्छी। हाँ, ब्याह हो गया, इतनी सुथरी बहू आगी। गुण होने आ जाए फिर। उनने बूझे जो रंडे हैं, हांडे हैं ढकने में चून घाल लें। बेरा पट्टेगा जब जी धोरे जी ने जो चीज मिल जाए ना, उस चीज की कदर नहीं होंदी। तो या बात इसने भी समझाना, इसने मेरी कदर क्या तो कोन्या, मैं तो घणी कदर करूँ इसकी। मैं भी तो मिल रहा हूँ किसी ने, मेरी तो कदर करनी चाहिए अगली ने। वा कमी आदमी में हो है जो लुगाई तै कदर ना करवा सकता। खुद में सारी कमी ए कमी भरी है, हांडे है डाडा बढ़ाए। जा, मर ले भीतर। मेरा बाबू सै, किसका सै? मैं तेरा तो हूँ नहीं मेरे साले, ना तू मेरे पे गया, ना मेरी शक्ल सूरत मिलती, तू और ने बाबू बना ले, जा, भाज आड़े तै। मैं कोन्या तेरा बाबू। जुल्म ना करे, बुढ़ापा में यही बात पा चाले सै। हाँ, चल रहे हैं। आड़ै खाट में पड़्या पड़्या आगे गांजी पूछूंगा कौन सै मेरा बाबू। आज के टाइम में कोई 80 साल ताईं ना जीवे। वा थैली भी लगवा के ले, वहाँ मुतन आली बता दी सै। मतलब आगे ले, ये इतने जीवा है ना, ऊपर वाला ठाए लेगा। थारे जैसे निरभागा की सेवा म्हारे करमां में कोनी लिखी। ले, हाँ, हाँ। हाँ, गाय माता। कित घास में बैठी है? जय हो गाय माता की जय। अच्छा, धर्म करणा भी आवे के तने? ये खवाया इब गौ माता तै केला। फिर खुद क्यों ना खा लिया किमे, देही में जान आ जा रे। क्यों? हाँ। तन्ने, तेरी तो इसी तिसी करी ओड़ है, डंकणी। अच्छा। तो चाले करी कली यारी, तो घर में शांति रहण दे है? और तू रे? ओ छोरा सिखाए जा है उन्हें उल्टा सीधा। सिखाए जा है। सिखाण के काम तो तू करे है। के बोल्या उसने, तेरी शकल देखिए मेरे में ना मिलती। हाँ, फिर? और पड़ोसियां में मिला है। मन्ने के बेरा, तू ए बताओगी बात है सच्ची। अच्छा। मन्ने के जाणे। मेरे में ना मिलती। जिसी तू है ना, इसा ही छोरा कर दिया। बहू की नासां में लठ राखे, नासां में। रखूंगी, हिम्मत सै मेरे में। तू बता के। तू राख के देखिए। क्या तै? जब अब बहू अपने आली पाएगी ना, हाँ। तो ना कुल्लाबादी खवाई जाएगी, बता तो दूंगा। खवा दिए, मैं देख लूंगी बहू नै अर तन्नै। अर है ना, मुंह संभाल के बोल्या कर बालकां नै, के बोलण लाग रहा सै? मैं मुंह ए संभाल के बोलूं हूँ, तू अपने नै संभाल, अपने पे ध्यान दिया कर। तू माड़ा सा हो गया मेरा आदमी, ना तेरा इब चून सा उसन दियो राड़े। थोड़े बालक बड्डे हो गए ना, तेरी भोकटी सी तोड़ दिंदा मैं। या ओकटी तू शुरू में तोड़न लग गया था, तेरे पै इब ताईं ना टूटी। समझ गया? बेशरम लुगाई है, बेशरम। जिसकी उतर गई लोई तो क्या करेगा कोई। अच्छा। हाँ। तन्ने तो वो काम कर दिया, बोले गंठी ले खोल, अरे बता रांड कित्ते डोल। हैं? वो काम कर दिया तन्ने, बालक जमवा लिए, ओडड़ बड़े हो गए, ब्याहण जोगे, इब तू मेरे पर नार धरे सै। तो इब्बे ते तू आ का का कर रहा है? हाँ, इब्बे ते कर रही है तू। है। हाँ। तो जबाड़ा तो मांग्या ले रहा, बकवास करण लाग रहा। फालतू बकवास कर रही है गांठ सी। ले भाई, देख ले, कर दिया ऑनलाइन पीसे हैं। बाकी 50 रुपये घणे लिए हैं यार, 20 रुपये ले सारे जने। आ जा निक्की। म्हारे कहन तो आप 20 रुपये लेवे हैं। तू इतनी लेट क्यूकर होगी? बस ए कोनी ठाई, 2 बजे की खड़ी थी उड़े। आ जा। हाँ, या बात तो, साधन कोनी मिलते आजकल, बस चाल ही कम सै। छोड़ जीजा, तू नू बता, ठीक तो होगा तू? कड़े ठीक सूं निक्की, बस नू ए जिंदगी का धक्का लाग रहा है। क्यों जीजा, या बात क्यों कही तन्ने? बात तो घणी ए बड़ी है, घणी ए बहुत सारी है, मैं बताऊं बात तन्ने। चल तू आड़े बैठ के बात कर, घर नै तो फिर सारे हो जाएंगे। एक बात बता निक्की, या तेरी बेबे इसा नू क्यों करण लाग रही है मेरे गेल? के हो गया? काम तो ठीक ठाक करे है बेबे। बात एकला काम की कोन्या, और काम जरूरी ना हुंदा। गृहस्थी जीवन में और भी घणी ए बात हो है। मेरी तो कदे सुणदी ए कोन्या, मेरे भी तो अरमान होंगे। अक वो मेरे धोरे बैठे, सात घड़ी दुख सुख की बतलावे, मन्ने किमे समझावे, मैं उसने समझाऊं, पर उसके ये बात तो लोवे धोवे कोनी ना। बात बूत करण का तो उसने इसा ही ज्ञान है, बात करणा ना जाणती वा। आज तक कदे मन्ने ऐसा महसूस ना होया कि मेरे भी एक बेबे है जिससे मैं सुख दुख की बतला लूं। बस सारा रोला इसे बात का है, घणी बड़ी बात कोन्या। मन्ने तो कदे लगता ही कोन्या कि वा मेरी घरआली है, अक मन्ने आदमी भी समझे है अपना। फिर या बात तो उसने सोचनी चाहिए जीजा। ले पहले तो घरां थी, इब ब्याही थ्याही होगी, अपने लोग की ना सुनेगी तो किसकी सुनेगी? तेरे में और उसमें घणा ही फर्क सै निक्की। इसी तो किमे बात कोना जीजा। ना, बात तो भी सही। थोड़ा बहुत समझाना चाहिए। अरे मैं तो समझा समझा के थक लिया। अगली कदे 5 मिनट धोरे को बैठे ना, मैं तो नू कहूँ हूँ, मेरे को तो धोखा ही हो गया। तू आ जा ना तो बढ़िया था। नू थोड़ी होया करे जीजा, जो कर्मा में वो ही मिला करे। बात तो सही कह है या तो, किस्मत का लेखा कोई कोन टाल सके। हैं? तो तेरी मान जान, थोड़ा समझाइए तू उसने। ना, कोई दिक्कत कोनी, आप टेंशन ना लो, मैं समझाऊंगी उसने जमा नै। बाकी सुननी तो औखी है, सुने तो कोनी वा। उसका तो नजरां में बस एक ए बात सै, माणस तो कमाण कमाण का होवे है, वो अपना ड्यूटी पे कमावे, तू अपना घरां कमावे, इस तरह की बातें कोन जाण दिया। काम की तो चत्तर है, काम नै कोना जाण दे। और के फूक है इसा काम का अर इसा सोना जो कानां नै काटे, बता, हैं? काम तो सारी चीजां ही मौज सै, फिर घर में जो सुख शांति, जो सुकून होया करे ना, वो कोन्या। मेरी नौकरी इसी जरूर है कि मैं राजी होके ड्यूटी पर चला जाऊँ, पर घर इसा कोन्या कि मैं खुश होके नू सोचूं, तेरी छुट्टी होके घरां चाल पड़ूं। या तो है जीजा, इसा तो होना ही चाहिए, आदमी घर नै आके सुख दुख की बतला ले। प्रिया। निक्की। तो ठीक सै? हाँ, एकदम बढ़िया। तेरा जीजा कित गया? वो तो बाहर की बाहर छोड़ के चले गए। अच्छा, किमे काम हो गया होगा। और घर में सब ठीक है, माँ बाबू सब? सारे ठीक है। इबकी बार तो छोटा ही बैग ले आई, मन्ने लाग्या माँ ने जो सामान बांध्या वो तू ले आई कोनी। इस बात पर तो लड़ाई और होगी मेरी अर माँ की। मखा इतना सामान कोना ढोया जा, अर बस में हो आणा था। मेरे नाम तै तो तू सदा ही झिकझिक करती आई है। जब सासरे चली जाएगी ना, माँ तै दूर हो जाएगी, जब महसूस होगी तन्नै अक माँ की दियोड़ी चीजां की कितनी कीमत होया करे। इन फालतू बातां तै मेरा दिमाग तो खराब करे ना, अर मेरे दिमाग में एक बात चाल रही है, वा सुन ले पहले। पाछे सुनाइए, चा पाणी पी, तेरे दिमाग में बेरा नी के के चलता रहे। चल मेरी बात सुन ले पहले। तू पहले चा पाणी पी ले, मानने कोनी, पहले के प्रवचन देगी। एक चार्जर भी। पागल पुगल हूँ के मैं? अक बोळा कुत्ता नै पाड़ राख्या मेरे ती। ए भगवान, मतना दिमाग खराब कर, मेरे सिर में दर्द हो है या आवाज तै। तै चार बै बोल लिया, मेरी भी सुन ले, मैं के कहूँ हूँ। थारली के सुणूं मैं, थारली बातें काम की कोनी। एक तो परा नै हो, इस बेड पे कब्जा ना करे, बैठ जाण दे मन्नै भी। लुगाई सा जुल्म करे तो मैं इस घर में भाज के बड़ रहा हूँ, ठा ए करा सूं। खड़े खड़े नू झिकण लाग रहे, बैठ्या पाछे तो जीणे ना दोगे। नू कहूँ थी, एक सामान, चलो मैं देखूँ। इन्हें टेक दे, जो बात मैं कहण लाग रहा हूँ, मेरी सुन ले। देख, तीन टिकट बनवाई है। क्या की? निक्की की, तेरी, मेरी। कित की टिकट? घूमण चालांगे वैष्णो। मैं कित ना जाऊँ, तेरे दिमाग में दिक्कत है के? बेरा कितने दिन लागे वैष्णो देवी जाण में? इतने इसी इसी जगह जाले पाओगे, सोची भी कोनी होगी। किते कोए लेंटर पड़े नै, मान जा, कोना जाले लागे, कोना इसमें सील आवे। मैं ना जाऊं, अर फालतू बात करने की जरूरत ना है। ना मैं कदे अपने बाप के घर में गई किते घूमण फिरण, ना मेरे तै आड़े तै लिकड़्या जा। सीधी बात है या। अरे एक बात बताओ, निक्की आगे इतना बड़ा मुंह पाड़न की क्या जरूरत थी? हैं, मेरे तै बतलाती कोन्या, कोई सुख कोन्या उसका, मैं अपने मन तन की बात किस तै कहूँ? के बात सुनती कोन्या मैं थारी? टेम पर थमने रोटी ना देती, टेम पर थारे लत्ते ना धोती, लत्ते प्रेस करेड़े ना मिलते, के ना मिलता थमने टेम पे? अच्छा रै, बड़ी खराब लुगाई, किसे आगे अपने दुखड़े भी ना रो सकूं के मैं? अर वा कुछ बाहर की है। मेरा घर हो, भूखे मरो हो तो रो, भुंडे लत्ते पहरते हो तो रो, मेरा घर हो। कच्ची सुणै है तू, इब तन्नै मेरी मान ली, मान ली के? तेरे तो पीसे लागदे नी, तेरा खर्चा हो नी, सारा कंपनी का खर्चा सै, अगले ने टिकट बनवा दी, सब किमे फ्री का सै। जब 5-10 दिन हांड्या में तो के जुल्म हो जाएगा? बात पीसा की कोनी, मन्नै घूमणा फिरणा ही पसंद कोनी, मैं कदे गई ए कोन्या। कुकर चली जाऊं, नू बताओ। अर आड़े के तन्नै सोना मटका दाब राख्या सै, क्यों कुंडली मारी बैठी सै? अरे नागण लिकड़ ले इस घर तै, किमे कोनी ना मोर चुगे। तेरे मुंह पर शर्म ए कोन्या? तू तो घणा बेहुदा आदमी है, तेरा जी करे वो ही बोले तू तो। तन्नै बणा दिया बेहुदा, था कोनी इसा मैं, समझ में आई बात है? किलकी ना मारे, आड़े किसने दिखाओ किलकी मार के? शर्म तो सै कोनी तेरे, सच में आराम तै समझा ले, किलकी मार लूं। हाँ, तो फिर क्यों समझा? एक कान में सुणी, दूसरा में काढ देगी। हाँ, नू लिकड़ जाए, मेरे तै ना समझाया कर। मैं कहूँ, यानी हाथ जोड़ूं, तेरे पाँव पकड़ लूं, चाल। मैं भी तेरे आगे हाथ जोड़ूं, ये फालतू की जोर जबरदस्ती ना करे। अर तेरा घर का कोई काम टेम पर ना होंदा हो तो तू कह मेरे तै, और सुथरा भी लागे कहंदा। इब तू या बात कहंदा मन्नै इसा भुंडा लागे है, जुकर जहर। इस घर का काम का हाथ भी लगा देगी, मन्नै तो साला नौकर लगवाणा पड़ो। के तू बार बार में काम के अड़ा हो ना? हाँ, मैं नौकरां पे काम कर, नौकरानी लगा लूंगा। अच्छा, नौकरां पे काम करवाऊंगी कि मेरे हाथ पैर टूट गए, मैं क्या करूंगी फिर? बहू क्या खातर आया करे? सर फोड़न खातर आया करे, छाती में खड़े करण खातर, जो तन्नै करा के मारे। मारे? माँ बाबू ने बूझ के, माँ बाबू ने बूझ के देख, के सूं मैं के नहीं। इसे माँ बाबू हो रहे हैं। हाँ, इसे तू बढ़िया और सब घटिया। तू गंगा धोया। जा खड़ा हो ले आड़े तै, जा। मन्नै बेरा है, तू 10 घंटा माथा मारेगा, पता नहीं नींद भी कोनी, मन्नै काम करण दे जा। 10 बजे, 12 बजे से आ लिए, चल। खड़ा हो ले। क्यों इस ढूंढ न जुड़वाव है, मान जा। के उजड़ गया? के मैं भाज के जाऊंगी, तू भाज के जागा? मन्ने भाजणा पड़ेगा। हाँ तो भाज जा, जा। हाँ। जा, कोई सै तो तैयार भाजण ने, ले जा, जा। रोगी पाछा, अपने कर्मां ने बताऊं तन्ने। ये तो तन्ने बात फोली फोली लागे, हळवी लागे सै। धमकी देगी तू मन्ने? धमकी ना देना, तन्ने समझाऊं। किसे ने भजा के ले जाओगी ना, तो कोई तेरे टेम पर कच्छे ना धो, अधर अधर का खाओगी। अगले ने कच्छे धोण खातर ले जा के? तेरे तो दिमाग में के बात चाले, खाणा पीणा, लत्ते धोणा, काम करणा, सोणा, इस तै आगे की सोच ले। समझ में आई बात है, पर तेरे दिमाग में बात कोन्या बणाई है। हाँ, तू जा, चल, ये बेमता ना बणा आड़े, ये मेरी बुद्धि फेरेगा। तेरी कौन फेर दे, तू तो राम ने भी कोन जीतण दे बहस में, कौन टक्कर ले लेगा तेरी? तेरा तो भगवान ने भी डर लागे सै। इबे सोण का टेम ना होया तेरा, जा तो तू नू झिकण लाग रहा है, चला जा। कड़े जाऊं? कोन जांदा मैं, तो आड़े बैठूंगा, बता, कोन जाऊं? बैठ जा फिर, मेरा के लेगा। हाँ, चले आजा। देखा बाप का घर आ जाऊंगा, रात में किसके कुआड़ खुड़काऊंगा, हैं? यो काम कोनी, मैंने बेफालतू के माणसां में बैठो रहो, होक्का पाड़ू बेमतलब में। एकली रहण की आदत है तन्ने, एकली रहिए, ठीक है। आगे ना बढ़ाइए परिवार ने। सोई कोनी निक्की तू? जीजा, नींद ए कोनी आण लाग रही। तन्ने नींद हो नी आंदी, मन्ने आ तेरी बेबे नी सोण देंदी। के हो गया इब? मन्ने समझाई तो थी या, फिर इसके भी बुद्धि में बड़ती कोन्या। के बुद्धि में बड़ै निक्की, जीवन नरक बना दिया खामखा में। कुछ कोन्या, आधी रात हो रही है, सो तो जाओ, जाके सो जाओ। अगली नू कहै, लत्यां प्रेस करूंगी, इनकी तह करके टेकूंगी, पाछा आ जाइए, मेरे तो बैठे भी ना, बैठे भी कोनी सोंदा। काम में कोना सपड़या है के? मैं जाऊंगा जी, अगली के खर्राटे बाजदे पाऊंगे। या आपके गेले टाइम स्पेंड करके राजी ही कोना, बात तो या है। तो इसका दिमाग में क्यां तै कोनी बड़न लाग रही, हैं? कि आदमी तो लुगाई गेले बतलाया करे, और कित जावे? छोड़ दे जीजा, घणी दिल पे ना लिया कर इसकी बातां ने। आदत डाल ले अकेला ही रहण की। तो खूब बढ़िया, तन्ने बहुत बढ़िया समाधान काढ़या था। फिर करूँ के जीजा, मानती तो कोन्या। देख, मेरी बात सुन, ना मानण दे इसने। तन्ने एक बात कहना चाहूँ, मेरे गेले दोस्ती कर ले निक्की तू। देख, नू ना मानिए कि मैं तन्ने गलत तरीका तै कहूँ हूँ, रिश्ता तो अपना जीजा साली का रहेगा, पर मैं नू चाहूँ कि कोई मेरी बात सुनने वाला हो, मैं भी किसी की सुनूँ, मैं अपनी तकलीफ बता सकूँ, कोई मन्ने समझे। बात बस इतनी सी है। कोई बात कोना जीजा, तेरा जी करे जब फोन मिलाइए, तेरा जी करे उसी बात करिए, टेंशन ना ले इस बात की, मैं तेरी गेल हूँ। देख, एक तो तू है, हैं? तन्ने दो बातां में तो सर पर तो बोझ सा तार दिया, बता, इतना प्यार तै बोल के। एक या तेरी बेबे कलिहारी। तू एक बार तोड़ देख, ये पांचों आंगली बराबर हैं? बराबर तो कोनी। तो फिर माणस भी अलग अलग हो, अलग अलग बुद्धि हो सबकी। इस मंदबुद्धि ने कद समझ आओगी इन बातां की? कोई ना, समझ जाएगी। या काम में इतनी दबी रहे बेचारी। बड्डी जरूर है तेरे तै, बाकी एक ढोबा का भी ज्ञान नहीं इसने तो जमा भी, इतना सा भी कोई ज्ञान। चाल, आड़े गर्मी में ना, चाल ऊपर घूमां थोड़ी देर, छात पै आ जा। चल। गर्मी मर गया आज तो, बुरा हाल हो रहा गर्मी का। गर्मी तो देखी, मैं तड़के भी तमने बोलदी बोलदी रहगी, तम कोई सुनाई कोनी करो बात की। अरे के मैं बोल लेगी, जब बता तो सुनूंगा बुआ। अच्छा, पहले तो बुआ बना ले। हाँ तो और के, तू बुआ ही बनने की है। डट जाओगे तुम। मन्ने लागता ही नहीं मेरी लुगाई है तो। फिर सुन ले, लोग बना दे, फिर लुगाई ना सुना दे, तद मेरा लोग है तू। हाँ, ठीक है। वो बर्ताव कर रही है मेरी गेला तो। ये ठीक रहेगा। हाँ। मैं नू कहूँ थी, या छोरे की साली आ रही है जो आ रही इसकी, मन्ने इसके रंग ढंग अच्छे ना लगते। छोरा का जब देखा पद्दी चढ़ी रहे है। पागल ना है मेरा छोरा, घटी बधी सब जाने है वो, इज्जतदार है वो, और इसे संस्कार ना दे रखे हमने। पागल तो कोनी, या उम्र इसी होवे है, आप मान जाओ मेरी। क्यों इस उम्र में कोई बधी घटी ना देखदा। खेलण खाण के दिनां में या हो जाया करे उल्टी कहानी, और फिर बेइज्जती सी हो जाएगी, किते डूब के मरण का काम हो जाएगा। और या दूसरी बहू भी घरां बैठ जाएगी जाके, फिर क्या होगा? तू आगे तो आगे बुरी क्यों सोचे है? तेरे दिमाग में बुरे ख्याल दौड़ते रहे हैं के? मैं ठीक सोचू हूँ, दुनिया गेला होंदी देखी है मन्ने, जब डरूं सूं। मन्ने अपने छोरे ताई इसे संस्कार ना दे रखे हैं। रही दूसरी बात, घर घर में छोरियां ने न्यो मत करिए, यो मत पहरे, वो मत पहरे, बाहर मत जावे, सांझ ने मत जावे, बाहर मत लिकड़िए। हमने छोरियां ताई कम और छोरियां ताई ज्यादा संस्कार दिए। हम छोरियां के पाछे लागे रहे हैं। ते मन्ने पूरा यकीन है कि म्हारा छोरा गलत नहीं पावेगा। म्हारे छोरे में इतनी भी कमी नहीं है, इतनी भी कमी। और सब माँ बाप जे छोरियां ने सिखाओ ना, जितने छोरियां के पाछे लगे रहे हैं, छोरियां ने सिखाओ, ये गलत काम, 5 साल की बालिका के साथ बलात्कार, 15 साल की, 70 साल की, 80 साल की या ना छोड़ रहे। अगर लड़कियां ने हम अच्छे संस्कार देवां ना, जितने छोरी के पाछे लागा, उस तै थोड़े से कम अगर छोरे के लागा ना, ये गलत काम नहीं होंगे। छोरी ने बाहर निकलने में डर नहीं लगेगा। तो मैं या तो बात कहूँ, तम आप देख लियो अपनी आँख्या तै। इब काला बैठा ना उठा जब देख लिए, फिर जच जाएगी तेरे। इब इकट्ठे बैठ के साली है होगी, मजाक करया करें तो गलत है होगी। मैं तो नू सोचू हूँ, साली तो सै, कदे मेरे बेटे का घर उजड़दे आनी देर ना लागेगी, मन्ने इस बात का डर सै। वो भी देखी जाएगी। ठीक। वो देख लूंगा, मैं आप संभाल लूंगा, तू चिंता मत कर। हाँ, देख लेगा, किमे गलत बात हो जाए तो दोनों ने राख लिए फिर। एक तो आ रही है, वो भाण और आगी, उसने और राख लियो बहू बना के। बड़े भूंडी जबान आली भाई। ठीक कहूँ हूँ। हे भगवान। मैं तो गलती सोच है मेरी तो सारी हाण। काली जबान ना लिकड़्या हुआ तेरी। ओहो, जुलम लुगाई है रे, कद्दे भी अच्छी नहीं सोचे या लुगाई, कद्दे भी। मैं न्यू कहूँ थी, माँ आ री है निक्की ने लेण ती, तो पीसे बता दो कड़े धरे हैं, मैं तो किमे लेके भी ना आण पाई इस खातर। जावे तो गई, हफ्ता 10 दिन हो लिए बस, ये माँ एकली थोड़ी रहगी उड़ै। ठीक सै, ठीक सै, वो ऑनलाइन चलावे के फोन पे, गूगल पे किमे? मैं किमे कोना लेके जाती, तू क्यों जीजा के पीछे पड़ रही है? अच्छा, पीछे पड़न लगे, हाटी करे इनके। सुनो, मैं बता दूंगी नंबर पूछ के, उस पर गेर दियो थम, आप पे लिया हो गया। किते कोना, मैं ऑनलाइन चलाती ए कोना। तू ये कानून ना करे, समझ गई? इसे तो ये ठुठे कोनी। काम कर लेण दे इन्ने। तो मैं के इनके काम में जाके बड़ूं, काम कर लेण दे। और पैकिंग कर ली तने सुथरी ढाल? मन्ने कोना करी है पैकिंग। क्यों? बेबे, मेरा जी लाग रहा है। जी तो लाग रहा है, पर फिर रुकण दे 2-4 दिन और, कह दे माँ ने। ना ही, माँ की तबीयत कितनी खराब हो रही है, तन्ने बेरा ना के माँ खुद लेण आवे तन्ने। फिर तू चली जा थोड़े बहुत दिन। अच्छा, मैं थोड़ा चली जाऊँ और मेरे सासरे में तू रहेगी। एक बात तो, जब मैं चली जाऊंगी तो तेरा जी किसके सहारे लग रहा है? मैं कर लूंगी तेरे बांडे का काम, लाग जाएगा मेरा जी। अरे तो एक बात बता, बाहण के सासरा में बाहण के सहारे जी लागे है, और मन्ने थोड़ा तो भेजण लाग रहे, फिर तू। मौसी रही, जीजा रहे, जी क्यों ना लागे बता? बहुते लगाव हो गया तन्ने तो मौसी और जीजा। चल आगे नो। थारा भी जी लाग रहा था ने। और मैं तो न्यू करूं, एक मेरा बेटा और होंदा, निक्की ने उरे राख ली और मेरे बेटा जी लाग रहा। राम राम जी। आप? राम राम। हाँ। आप इसी जल्दी क्यां तै आगे? वो निक्की का फोन का था कि हम जा हूँ। तो वो तो मन्ने भी तो बताई थी थारे तक निक्की जा है फोन करके। तो फिर मैं तो कहूँ था, और रह लेगी, इब्बे कोन जाओ जी। और? हाँ। मेरी माँ की आसंग कोन्या, रह के करे के गी, न्यू बताओ। तबीयत खराब हो रही है घणी, छुट्टी भी इसकी 2 ही दिन की बच रही है बस। ना, ना, कोन जाओ निक्की, छुट्टी छाटी का कोई चक्कर कोनी। हाँ बेटा, और रहेगी के? छोड़ दो थोड़े दिन और। ठीक। मेरा भी जी लग रहा था। पर माँ। पर माँ के सही है। या भी नाटै सै बेटा। फिर माँ, तू भी तो दुखी होण लाग रही है, और तेरे पर काम बनता कोनी। 2 दिन में क्या हो जाएगा, थम न्यू बताओ मने। ए बेटी, रह जाएगी 20 एक दिन, पो लूंगी दो रोटी, और कई बार वा तेरी ताई पो ले, शाम तो दिन दोनों जनी कट्ठी खा ल्यां सां। ठीक सै बेटा, मैं चल जाऊंगी। हाँ। हैं? और फोन कर दी, फिर आ जाऊंगी। ना, मैं आ जाऊंगा जी, छोड़न आ जाऊंगा, आप जाओ। ठीक है। यो ले आओगा चौधरी। क्यों? आपने दुखी होने की जरूरत ना है। ठीक सै जी, न्यू कर लियो। ठीक है। ठीक है जी, राम राम। धन्यवाद। तने साइड दी बैग टांग्या है। फिर माँ जोर लगा रही थी कि जाना है। जा, टेक दे बैग ने भीतर। फिर तन्ने छुट्टी करनी पड़ेगी बेटा, तू छोड़ के आओगा जी। कोई बात कोना माँ, कर लूंगा छुट्टी, मैं छोड़ आऊंगा। ले जिसी तेरी सलाह, ठीक सै। और या आई है जिब की घर में सुख शांति ही हो रही है। तो सच्ची तो। ना तो रोला होया है। तो बहुत कर रही है। जी लाए रखा ही बिचा धर की बना के देखी, तेरे बाबू ने तो पी ली मेरी याद। के चाल रहा है इनके बीच में? अर इसने क्यों ना जाण दी निक्की? कदे मैंने गलती तो ना कर दी निक्की उरे बुला के? कदे लोग न्यू कह जीजा। एक बार मैं निक्की तै बात करूँ ऊपर जाके, के बात है के ना। वा तो मेरी बाण है, सच्ची बोलेगी मेरे तै। तने भी जमा 1 मिनट में झोला ठा लिया है। माँ न्यू बोली कि चलना पड़ेगा, मेरी आसंग कोन्या। रहन दे ने, माँ बोली। तू तो नाट सकै थी, न्यू कह 2-4 दिन और रुकूंगी। जब जाना होता ना तो फोन कोना मिलाऊं। अरे। या तो बात सही कहा है। जो तू ना फोन किया। मैं तो सोची ऊपर तू ही पाओगी एकली, मन्ने तो बेरा ही ना था तेरा जीजा भी ऊपर है। तो फिर मैं तो आज हाफ डे करया था, आधी छुट्टी लेके आ गया था। मन्ने कदे ध्यान ना दिया, आप के करो के ना, कि जाओ कितनी, पर पहली बार ऐसा हो रहा है मेरे साथ। मन्ने ऐसा लगा मैं आपने खो चुकी, ये बाप मैं ना रह रहे। निक्की, के चल रहा है यो सब? रिया, इसा कुछ भी कोना जो तू सोच रही है। एक बात बता, तू घर ने जाती मेरे भी कोई दिक्कत ना थी, पर तेरे जीजा के तकलीफ होई। जी ना लगता थारा निक्की बिना। तू एक बात बता मन्ने, तन्ने मेरी तो दीख गी, मेरे एक बात समझ में ना आई। तू तो बहुत पत्थर दिल लुगाई है, आज रोई क्यों? मेरा के, आज मन्ने अच्छा ना लग रहा बिल्कुल भी। जो चीज सिर्फ मेरी थी, जिस पर सिर्फ मेरा हक था, इब मन्ने इसा लागे उस पर मेरा कोई हक कोनी, ना उसके लिए मेरा कोई रिश्ता रह रहा। क्यों, क्यों कर रहे हो आप यो सब? न्यू बता दो मन्ने। खामखा का बहम ना पाले। हर मन्ने लागे तेरे समझण में कुछ ना कुछ गलती होई है। जो हक पहले तेरा था ना, आज भी तेरा ए है। जो चीज तू तेरा दिमाग से सोचण लाग रही है ना, इसा कुछ भी ना है। और इसते फालतू क्या होगा, वो बताओ। जब मैं रही इस घर में, उसके बावजूद भी थमने निक्की की जरूरत है, तो और क्या समझूं मैं? या बताओ मन्ने, जबकि ना या कोई घर का काम करती, ना या आपका ध्यान रखती, ना या रोटी पाणी, कपड़े लत्ते, किमे काम ना करती या, उसके बावजूद भी आपने या चाहिए। देख, मेरी बात सुन, ये सारे काम एक तरफ, और जो मेरी बात सुणे है ना, मन्ने समझे है, हर तरीका तै गाइड करे है, वो एक तरफ। इसके मेरे बीच में ऐसा कुछ कोन्या। या तो बस ये खाली दोस्त है मेरी। तेरे दिमाग में बेरा नी के फितूर बड़ गया, के चाल रहा जो तू रोण लाग रही है, बता नी की इसने। अर प्रिया, जे तू इसकी बात भी सुन लेती ना, तो आज इसने दोस्त बनाने की भी जरूरत ना पड़ती। ठीक है या बात निक्की ने। आज मन्ने महसूस होगी मेरी वा गलती, जो बार बार आप तै न्यू कहा करती कि मेरे धोरै टेम कोनी, मेरे धोरै सुणन का टेम कोनी, मन्ने यो काम है, मन्ने वो काम है। बस घर के कामां में बड़ी रही, क्योंकि मैं हमेशा न्यू सोचा करती, लुगाई का यो ही फर्ज होवे, आदमी का ध्यान रखना, उसका खान पान, उसका पहनना ओढ़ना, के उसने पसंद है के नहीं। बस इसतै बाहर की दुनिया मन्ने कदे ना देखी। इब तो तेरे समझ में आ गई होगी कि लोग लुगाई बस एक काम करण की मशीन ना होया करें। मियाँ बीवी दुख सुख के साथी हों प्रिया, इस बात ने समझ। तेरे मन में कोई बात चल रही है, तू मेरे ते नहीं बताओगी तो मन्ने के बेरा लागेगा, के तकलीफ है तन्ने, हैं? देख, अगर तेरी जगह इस टाइम पर मैं होता ना, मैं तन्ने आड़े रोंदी ने छोड़ जाता, मैं भी हाथ ला दूँ एक वन टाइम मन्ने। सोच के देख तेरे ऊपर के बीतती। अर तू यह बात ना सोचे कि मैं सीधा निक्की ते बात करण लग गया हूँ। ये सारी बात मैंने पहले मेरे यार दोस्तां के लिए करी है, पर हर किसी ने यह बात कही, "बाहुली बूच हमने के बतावे है, ये बात तो अपनी घरआली गेल बतला।" पर तन्ने टेम ए ना था, तो सोच के देख, किसके गेल करता है सब बात मैं। अर जब तेरे आज समझ में आ गई ना के तेरे अंदर गलती थी, तन्ने मेरी कदे नहीं सुनी। और इब भी घरआली के साथ साथ में जब तू मेरी दोस्त बन के भी रहोगी ना, तो मैं निक्की ने भी छोड़ आऊंगा। हाँ, रहूंगी। जब भी कहोगे ना अक मन्ने कोई बात करनी है, चाहे मैं किमे काम करती रहूं, मैं तुरंत काम छोड़ दूंगी, पहले आपकी सुनूंगी, आप तै बतलाऊंगी। और टेम तै घर नै आओ हो तो आपां खूब बात करा करांगे। जितनी थारे मन में बात हो ना, सारी मेरे तै बताओगे, और जो मेरे मन में बात होंगी, वे मैं सारी थारे तै बताऊंगी। बस मन्ने तेरे तै यो है चाहिए, और कुछ ना चाहिए। चाल निक्की, कर ले तेरा झोला पैक। ना, इब्बे रहण दो, एक दो दिन, फिर माँ न्यू सोचेगी कि आज ये मैं लेण आई थी और मेरे गैल तो भेजी कोना, इब गैल तो छोड़ण आई, बेरा ना के बात होगी। रहण दे निक्की, 2 दिन रुक जा। फिर मेरा जी लाग जाएगा इसका सहारा, फिर तू रोओगी तो मैं तन्ने कोई ना छोड़ आऊं। कोई ना, फिर मैं बतलाऊंगी, कह तो दी। ये फालतू बात ना करो, मेरा दिमाग खराब हो जाए इन बातां तै। अच्छा। और आ जा तो तेरे घर। चलो। बात करूंगा।